जय भवानी, जय सेवालाल। तम देख रे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 30 तारीख, 1वो महीना, 2024 साल, जगदंबा भवानी सेवालाल महाराज मंदिर 18वें वार्षिकोत्सव पूजा कार्यक्रम, सूराराम शिवालय नगरी दुर्गादास महाराज हैदराबाद, कवि गायक रामजीदास पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। आज भजनेर चाळो। हाव। म्हणजे भजन कीर्तन। करताळे। आपणेन कु मालम हुयो? कतेती? संत श्री सेवा भाया। हाव। समाजेर माई जन्मेन आयो। आताळीन। पण वोन सेवा भायान जन्म दिनी माता मर्यामा। करताळे। माता मर्यामा जन्म दिनी। हाव। करताणी सेवालाल महाराज भीमा धर्मणीरे उदरेर माई जन्मेन आयो। आयो, आयो। अन भजन कीर्तनेरो चाळो लगायो। हा, हा। भजन कीर्तनेरो चाळो लगायो। छंद लगायो। करताणी। करताणी मेरे भाइयो। हाव नी। आज भजनच कोनी। हाव। आई भायारो मंदिर सुद्धा। खरो खरे। मंदिर सुद्धा हर तांडे तांडेर माई बणगे। बणगे, बणगे। पछा सेवा भाया तो भजनेरो छंद लगागो तो। लगाडगो तो नी। पण वोरे बाद। हाव। सेवा भायारो अवतार संपगो। संपगो। जना जकोण। हाव। महान तपस्वी रामराव बाबार अवतारेर माई। आवताणी। फेर जन्म लेताणीन। जन्मेन आताणी। हा, तांडो तांड खोळा खोळार माई जना रोडच कोनी र, वाट भी कोनी र। हाव नी। जनाती रामराव महाराज जना गोर समाजेर माई फरताणीन। हाव। अन जागो जाग झंडा लगाडगो तो। खरो खरे। झंडा लगायो तो। जना। अन एक एक भक्तेन खाली पूजा करेर लगाडगो तो। लगाडगो तो रे। पछ आज वोज महाराज बणगे छ। हाव नी। हा, रामराव महाराज। हाव। पूजा करेन लगाडगो तो खाली दीवा उदबत्ती लगाडेन। हाव। पछ वोज आज महाराज बणगे छ। खरो खरे। आज जगेन दुनियार भविष्य वतारे छ। भविष्य। दुख, ये काई छ, मनक्यावरो दुख सुख जाणरे छ। हाव। हा, रामराव महाराजेर नामेती, हाव। सेवा भायार नामेती, खरो खरे। लिंबू अंगारा देरे छ। वा रे वा। पछ वो बोलीर माई असो शक्ति भराताणी रामराव बाबा सेवा भायार। हाव। अन उंदरो जरूर खोळो भर्रो छ। खरो खरे। करताणीन। हा। रामराव बापूरे आणि सेवा भायार नामेर माई एवढी असेक ताकद छ, करताणी। असेक शक्ती छ। हाव। करताणीन खोळाती, खोळा माईती हैदराबाद, म्हणजे सिटीर माई। हाव नी। आताणी पुचाणा को छ। अरे वा वा। सेवा भाया आणि रामराव बापू। हाव नी। पण पेलो प्रथम आशीर्वाद तो जगदंबार छ। खरो खरी। करताणी वंदोर नाम लेताणीन। हा। भजनेन सुरुवात करा। हाव। पछा ये रे आंग। हाव। ये तांडेर नायक कारभारी। हाव। नानमोट बाई पोरी से। हाव। आणि ये मंदिरेरो पुजारी। हाव। दुर्गादास महाराज। हाव। उंदुन वंदन करते हुए, सेरे नाम लेते हुए भजनेन सुरुवात करा मेरे भाइयो। हाव। करन बोलो सेवालाल महाराज की, बोलो भवानी माता की। पछा वतराज कोनी। हाव नी। जागे जागेती संत महात्मा लोक आमेले छे जागे पर। हा, हा। पूजारे कारण। करताणी घण फवरे वात छ। हा, अब काई छ? हा। ई नगरी सूराराम नगरी। हा। ये नगरीरे माई। हा। आपण सालका याडी छ। हाव नी। सारी भारत देश फरी आई छ। फरताणी ना। सारी भारत देश फरी आई छ। हाव। कारेमच कोनी। भगवानेर भक्तण छ। हेलिकॉप्टर पर सुद्धा जान आई छ। वा रे वा वा। पछा सारी भारतेर माई ओर नाम छ। सारी भारत देश ओन ओळखच। खरो खरे। आपणे बाजूरे माई अब बेटी छ। करताणी। करताणी वतराज कोनी, से साधु संत आत जे आये जे साधु संतेन। हा, हा। नमस्कार विनंती करताणीन। उंदुरे पगे पर मातो मेलन। हा। भजनेन सुरुवात करा मेरे भाइयो। वा रे वा। मारो भाया नंगारा वाजागो, गोरून ज्ञान वतागो र। मोतीवाळो नंगारा वाजागो, सेवा भाया नंगारा वाजागो। ए, सेवा भाया नंगारा वाजागो। मारो बापू नंगारा वाजागो। ए, 11 वर्षेर उंबरेरे माई, लिदो लकड़ी ऊ हातेरे माई। जंगले माई गवा चरागो। मारो भाया नंगारा वाजागो। ए, 11 वर्षेर उंबरेरे माई, लिदो लकड़ी ऊ तो हातेरे माई। बोल, बोल, बोल। जंगले माई गवा चरागो। मोती वाळो नंगारा वजागो। ए, हैदराबादे मा पचायो जेर। ऊ तो बणायो नरेरी नर। बोल, बोल, बोल। पेनगंगारी धार लंगागो गोरूला। ए, मारो भाया नंगारा वजागो गोरूला। आओ, सेवालाल महाराज, आओ। 11 वर्षेर उमरेर माई जगदंबार भक्ती लीधो। लीधो, लीधो। बापेर हातेर लकडी हातेर माई लीधो। आणि गवा चरायन चालो। अन खोळार माई गवा चरायन चलो गो, गवा चरायन। करताणी मेरे भाइयो, आओ। सेवालाल महाराज काई कीधो? बापेर जना तकलीफ दिटो। हाव नी। 12 साल क लागो, बाल बच्चा हुए कोनी जेर माई तकलीफ गीच। हाव नी। अन नानक्यापणेती गवा अबे ताणी चरातो आरो छ। हा, हा। पछ म हुयो छु, पछ म अवतार लीधो छु। पण ओनुरे पेट जन्म लीधो छु। पण काई तरी अब सुख देई चाहे, सुख देई। करताणी सेवालाल महाराज बापेर हातेर लकडी लेताणी गवा चरायन चलो गो। हाव नी। पछ वतराज कोनी मेरे भाइयो। हाव। ए, हैदराबादे मा पचायो जेर। ए, हाव। सूरखंडे मा मुंडी तोडो वाजी बासियार। बोल, बोल, बोल। ऊ तो नरेरी नरी बणागो गोरूला। मारो भाया नंगारा वजागो गोरूला। ए, सेवालाल महाराज असो एक अवतारी जन्मेन आयो तो। हा। समाजेर माई असो एक चमत्कार कीधो छ। बोल, बोल। करताणी मेरे भाइयो, हा। ये भजनेन सांभळन, हा। आपण सालका याडी बिचकुंदा भद्राल तांडा। हा। हा, ओनुरे सामुती 11 रुपया सप्रेम भेट आवच। वो याडी दचे खातेती पण आई भाया ओना हजारो हातेती पुरावच। अन नाम वजी भारत देशेर माई फेलावच। फेलावच। हा, हा। घरोघर फेलावच, घरोघर। फेलावच। करताणीन, हा। बापू तपस्वी रामराव बापून, हा। एक वणा हाक मारेरो हाक। मारेरो। सभा भरीच रे, सभा भरीच। ए आओ। ए रामरावेरी रे सभा भरीच। वा, वा। ए नाना मोठा वाटा देखा रे चानी रा। सभा भरीच रे, सभा भरीच। ए रामरावेरी रे। सभा भरीच। ए नाना मोठा वाटा जोवा रे छा। ए सभा भरीच रे सभा। ए रामरावेरी रे। ए संता लोका वाटा जोवा रे। ओ, करण मेरे भाइयो। हा। बापू रामराव बाबा। काय कीधो? सभा भरीच रे, सभा भरीच। हा, हा। तारे नामेती अत सभा भरीच। संत लोक वाट तारी देखरेच। वाट तारी देखरेच। हावनी। कना आयची? जल्दी आजो रे। कना आताणीन भेट द्यायची? हा, हा। करताणी बापू। तारी वाट देखरेच। तार नामेर प्रार्थना चालू रे, प्रार्थना चालू रे, प्रार्थना। चालू रे। सभा भरीच रे, सभा। ए तारे नामेरी रे। ए नाना मोठा वाट। ए तारे नामेरी जत्रा भरारी। ए कतेसी बेटोची रे गिरधारी। बाई पोरी वाट जोवा तारी नी रे सभा। ए रामरावेरी रे। ए नाने मोठे वाट। ए रामराव बापू तू अवतारी। सारी समाजेरो तू कैवारी। बोल, बोल, बोल। अन, अन, अन खबर लेजो बापू। दुईनी रे सभा। थांबणो तम चालून कसे थांबरे छो? ए राम रावरी रे। ए नाले। करतानी मेरे भाइयो, हा, हा। ये भजनेन सांभळन। हाव। तू बाई देनी छ। नाम काई कीच बाई? ये रांगे। मारोणी बाई, मारोणी बाई। आगडे आर पिसा। हा, हा, आगडे आर। हा, ये भजनेन सांभळन पातळोत मारोणी बाई, ओनुरे सावती 11 रुपया सप्रेम भेट आवच। उ याडी दच एक हातेती पण आई भाई वंदन हजारो हातेती पुरावच। हा। आणि ओनेरे साथोसाथ। हा। नाम, नाम। हा, लक्ष्मीबाई नुनावत, नरसिंगरावपल्ली तांडा, ओनुरे सावती, मेदक जिल्हा, ओनुरे सावती 51 रुपया सप्रेम भेट आवच। ओ दिने एक हातेती पण आई भाई वंदन हजारो हातेती पुरावच। हा, ओनुरे साथोसाथ सेवालाल तांडा, सालीबाई, ओनुरे सावती सुद्धा 25 रुपया सप्रेम भेट आवच। वो दच एक हातेती आई भाई वंदन हजारो हातेती पुरावच। करतानी मेरे भाइयो, शोभा भारी चारे शोभा। ए राम रावरी रे। आनाला मोठा वाटा। ए तारे नामेरी जतरा भरारी। एकादशी बेटोची रे गिरधारी। चाल, चाल, चाल। बाई पोरी वाट जो तारी नी रे। ए तारे नामेरी रे। ए नाले मोठे वाट। आओ, करतानी बापू। तारे नामेती जत्रा भरारी छ। खरोखर रे प्रभु। साधु संत तारी वाट देखरे छ। जल्दी आजो रे अवतारी। बाई पोरी तारी, हा, वाट देखच। हा, हा। तार दर्शने सारू। हावनी। जना तू आतो तो, हा। जना दुखिया लोक तारी आशा करते ते। हाव रे। बाई पोरी वाट देखती ती। हाव। वांजवा बाई वाट देख। हाव। बापू कनासी आवच। कना आय। हा, मन कना भेट दच। हावनी। वरे कना, हाव। हा, लिमू अंगारा, म लिवू आणि म बालबच्चा प्राप्त करीव करताणीन। हावनी। वसे तरेर आशा करती ती। हावनी। पण आज भी ऊज आशा चालू छ। हाव। पण तू आज केरी नजरेम दिकारो कोनी दिकारो। कोनी। करण मेरे भाइयो, हा। शोभा भारी तारे शोभा। ए तारे नामेरी रे। ए नाले मोठे वाट। ए रामराव बापू तू अवतारी। आन सारी जागेरो तू कैवारी। आन खबर लेजो बापू सेरी नी रे। ए तारे। वस्ती, हा। करताणीन मेरे भाइयो, हा। ये भजनेन सांभळन रामराव बापू रे, हावनी। ये वस्तीरो, हा। प्रेसिडेंट गोपाल महाराज, हा, हा। ओनुरे सावती, हाव। 101 रुपया सप्रेम भेट आवच। खरोखर। वो बापू दच एक हातेती, हा। पण आई भाई वंदन हजारो हातेती पुरावच। ओनुरे साथोसाथ। हा, येच बस्तीरो चतुर नायक पुजारी महाराजेरो भाई, हाव। ओनुरे सावती, हाव। 101 रुपया सप्रेम भेट आवच। हावनी। वो बापू दच एक हातेती पण आई भाई वंदन हजारो हातेती पुरावच। सेवालाल महाराज की जय। ए, कुणसे देशेमा वास छ तारो? बोल, बोल, बोल। ए, कारे ऊपर परवास तारो? अरे भाई रे। तू जल्दी आजो सेवा दास नी रे। सेवा भारी जाड़े, सेवा भारी जाड़े। आओ, आओ, आओ। ए, नाना मोठा वाटा तारी जो। आओ। करताणीन बापू। हावनी। कुणसे देशे मा वास छे तारो? आहो। कारे ऊपर प्रवास तारो? हावनी। कुणसे देशेर माई फररोची आज? हावनी बापू। कुणसे देशेर माई हिंडरोची? करताणी तो ना। हा, तार समाजेन तू आंकीती दिकारो कोनी दिकारो? कोनी। करताणी तार समाजेर त तळमळ चालरी छे, तळमळ। पण भगवान रामराव बापू, हा, गुप्त रूपेती देखरोच, गुप्त रूपेती। देखरोच। आपणे पर छाया कर मेलो, छाया कर। मेलोच। करताणीन मेरे भाइयो, हावनी। भक्त लोकुन ज्ञान देवाळो। चाल, चाल। अन कासेन खारोची रे बापू टाळो। चाल प्रभु। एक बार भेट देजो तारीनी रे। ए राम रायरी रे। हा, हा, हा। तो मेरे भाइयो, हे रामराव बापू, हा, हा। तू तांडे तांडेर माई आतो तो, करताणी। जना भक्त लोकुन ज्ञान देतो तो, हावनी। हनु पूजा करणो, हा, हा। हनु सेवा करणो, खरोखर रे। सेन ज्ञान देतो तो, ज्ञान। देतो तो। आज तू केनी दिकारो कोनी, गुप्त रूपेर माई रेताणीन। हा। असे मोठे मोठे जात्रा भरारोची, जात्रा भरा। भरारोची। आज ये टाइमेन, हा, हर वर्ष तू ये जात्रा मा आतो तो, जात्रार माई। आतो तो। करताणी बापू तारे नामेती। हा। आता प्रार्थना चालू छ, प्रार्थना। चालू छ। तन मन धनेती मारू छू हाक। वा भाई, वा भाई, वा। अन रूडिया जोरे जगेरो मालक। बोल, बोल, बोल। रामजी दास भजने मालक कोनी रे। सेवा भरी रे, सेवा भरी रे। ए। हा, नाने मोठा वाट तारी। ए, तन मन धनेती मारू छू हाक। अन रूडिया जोरे जगेरो मालक। रामजी दास भजने मालक कोनी रे। हा, हा, हो। हा, नाना मोठा वाटा तारी। हो। करताणीन बापू, हा। तार नामेती हावनी। नान मोठा तर तुकारी मारे छ, तुकारी। मारे रे छ। तार नामेती प्रार्थना करे छ, प्रार्थना। करे रे छ। हा। बापू तारे सरीको देव छेनी, तारे सरीको देव छेनी, छेनी रे, रामराव सरीको देव छेनी रे। छेनी, छेनी रे, मारे बापू सारी। छेनी, छेनी हो। ए, समाजेम लिदो अवतार, परसु पुतारे घर। ए, बोल, बोल, बोल। उंबर 13 वर्षेर, बाटी छोड़ो खायेर। खादो कोनी रे, मारे बापू सारीको देवा। छेनी, छेनी हो, मारे बापू सारीको। ए, रामराव लिदो अवतार, परसु पुतारे घर। बोल, बोल, बोल। उंबर 13 वर्षेर, बाटी छोड़ो खायेर। खादो कोनी रे, मारे बापू सारीको देवा। बोलो, बोलो रे, मारे बापू सारी। ओ, करताणीन मेरे भाइयो, हा। छेनी, छेनी रे। हावनी। मारे रामराव बापू सरीको देव छेनी। छेनी बापू असो होगी। असो चमत्कारी देव। हा, हा। कुणसी समाजेम छेनी, कुणसी समाजेर माई? छेनी। समाजेम लिदो अवतार। हाव। परसु पुतळारे घर। हावनी। उंबर वेती ती ओर 13 सालेर। जना। जनाती बाटी झोडो खायेर। वा रे वा, वा, वा। बाटी खादो कोनी, बाटी खादो। कोनी। देवीरी भक्ती करन बापू मुको रेगो भेन। ए वा भाई वा। दुखिया लोक, दुखिया आवे बापू कन, बापू लक चिट्टीन। ए बोल, बोल, बोल। बोलो कोनी रे मारे बापू सारी। छेनी, छेनी हो मारे। ओहो, मेरे भाइयों, हाँ। रामराव बापू देवीर भक्ती कीदो। कीदो, कीदो। कीदो। हाँ। जना 11 वर्षेरो रे। हावनी। 11 वर्षेरो रे जनाती। हाँ। बाटी छोड दिनो खायेर। छोड दिनो बापू। याडीर अन बेटार लढाई वेगी कस। लढाई वेगी। हाँ, हाँ। लढाई वेगी जना जकोण। हाँ। पछ रामराव बापूरो घरियाणो गरीब रे कच। गरीब रे। एक टेमेन खायेन मळ, हाँ, मळ। एक टेमेन न मळ। हाँ, हाँ। जना जकोण रामराव बापा जना शाळेर माई जातो तो। हावनी, रमती। स्कूलेम लकेन जातो तो। हाव। जना सारी स्कूलेमार छचापरून छेडतो तो। हाव कच। पछ, हाँ। वो छचापरून, पूरे छचापरून दाडी एक दी, दाडी एक दी ती लढाई काढलावा। हाँ, हाँ। जना जकोण तांडेर माई, हाँ, वो काई छे तांडेर छचापर रच नी? हावनी। वो एक एक ती लढता लढता सारी तांडो रिसागो कच। बापू वाळेर घरेती। हाँ, केई हुई वात छ। हाँ, हाँ। आपण कोनी केरे, आपण मनेती कोनी केरे। करताळे। संत लोक मालम छ जकोण लोक केऊ करच। वा, वा, वा। पछ वो प्रमाणे ती आपण केरे छा। हाँ, हाँ। पछ जना, हाँ, रामराव बापूरे जना घरियाणेमा बाटी कोनी र कच, अनाज जादा खायेन, हाव। कनाई मळ, कनाई न मळ। हाव। जना जकोण रामराव बापू को कच। काई? 13 वर्षेरो वेतो जना याडीन। या। याडी कलागो बाटी घाल मन। हाव। जना बाटी छेई र कलागो घरेर माई। आहा। जना घरेम न रतो कलागो मांगन ला तांडे माईती। हा। पण बाटी मन घाल। करताळे। जना याडी काई केलाग? काई केलाग? तू कलागो 9 वजेर कळेक लालान सारी तांडेन रिसा नाकोची। अन केर घर बाटी लावू? केर घर जान बाटी लावू कलागो म? हावनी। र कलागो भूकोनु। हा। हनु के दिनी कचा? याडी, पुतळा याडी। पुतळा याडी के दिनी हनु। वा, वा, वा। जना जकोण रामराव बापू। वो दाडेती बाटी छोड दिनो। कना बाटी घालेस नी कलागो? आजेती। बाटीच खाऊनी बाटी। खाऊनी। करतानी मेरे भाइयो। हाँ। छेनी, छेनी रे, मारे बापू सारी को देवा। छेनी, छेनी हो। ए, देवीरी भक्ती करन बापू मुको वेगो भेन। दुखिया बापू कन, बापू लक चिट्टीन। ए वा, वा, वा। बोलो कोनी रे, मारे बापू सारी को दे। हाव, हाव, हाव। हा, छेनी, छेनी रे। जना देवीर भक्ती कीदो बापू। कीदो। भक्ती कीदो जना भक्ती जोर वेगी कच। हावनी। भक्ती जोर वेगी जना बापू बोलेरच बंद कर दिनो कच। वा, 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 वा। मुंडे माईती बोलीच निकळेनी। हा, हा। एक टाइमेन देवीदास महाराज गप वेगो तो। हावनी, जना वो सबळागो तो जना। वसे प्रकारे। हाव। रामराव बापू बोलेनी कच केती। हाव। जना दुखिया लोक जाव। काई कंदो ना। बापू कन दकाळेन। हाव। कोई बाल बच्चा सारू जाव। हाव। कोई दुको सारू जाव। कोरी संसारे सारू जाव। हा, जना जकोण रामराव बापू। काई क? वांगेर मनक्यान पूछ कच। काई? पूछ जना ओर काई दुको छ जकोण क। क नु। जना बापू सांभळ। सांभळ। अन कच। हा। अब काई छ डॉक्टर पूछलेन आपण गोळी काई लकच। हावनी। वसे प्रकारे ओर वात सांभळन एवढी चिट्टी लक कच। हा, हा, हा। एक नारेळ ला, हा। दी नारेळ ला, पाच लिंबू ला, एक डोरी ला। हा। ओसो ओसो लक द जना, वो ये जाताणी दुखिया लोक जाताणी लाव। हा। जना जकोण बापू जो काई करेर छ, जकोण करताणी देतो तो। वा, वा, वा। पण मुंडेती बोलो कोनी, मुंडेती बोलो। कोनी। काई धन मेरे भाइयो। हा। कारण छेनी, छेनी रे, मारे बापू सारी को देवा। छेनी, छेनी हो, मारे बापू। सारी को देवा छेनी रे। ए, लिंबूती रोग मिटायो नरेरी, हा, हा, लिंबूती रोग मिटारो, नारळेती वांज फेडायो। ए बोल, बोल, बोल। बिना तेलेर गाडी चलायो, बंदूक फेल पडायो। ए वा रे। धोको छेनी रे, मारे बापू सारी को। छेनी, छेनी हो, मारे। लेकिन मेरे भाइयो, हाँ। लिंबू नारळेती रोग मिटायो, हाँ। कई वांजड़ी बाईरो वांज फेडायो। वाह, वाह। लिंबू अंगारा देताणीन। हाँ। वतराज कोनी। वतराज कोनी। रामराव बापू जना देशेर माई फरेन निकळो तो। हाव नी। फरेन निकळो जना। हाँ, हाँ। इतर समाजेर लोक कच। काई कच? बापूर परिचित देखे सारू। हाँ, हाव। तू देशेर माई महाराज करन फररोची क लागो। पण तार परिचित होता। हाँ, कवडीक शक्ती छे तार माई। हाँ, हाँ। करताणीन बंदुकेती मारे, मारा केलाग कच। जना। जना जकोण? हाव। बंदुकेती माराचा केलाग जना। हाँ। आवडी कना इच्छा त छ तमार। हाव। तो मारो क लागो गोळी। हानू केते बराबर। हाव। हाँ, पछ वो बंदुकेती मारे कच। हाव। दुश्मनी लोक। हाव। तो बंदुकेमेती गोळी निकळेर जकोण पाणी रडगो कच। वा रे वा, वा, वा। गोळी निकळन लागेर। पाणी रडगो। ओर बदलेर माई पाणी रडगो, पाणी। रडगो। पछ ऊ काई कमी रे काई, भगवान वेतो तो। भगवान वेतो तो। पछ आपणे सरीके मनक्या मुणा बंदूक चलाय तो आपण रिया काई? रानी, रानी। करताणीन। हाव। पछ ओरे माई एवढी एक शक्ती र, हाव। एवढी एक ताकत र करताणीन। हाव। बंदुके माईती पाणी रडोच, पाणी। रडगो। करताणीन मेरे भाइयो। हाव। हाँ, पछ वसेच प्रकारेर, हाँ, रामराव बाबा, हाव। आसो एक शक्तिवान मनक्या र, करताणी। आसो एक राम अवतार, कृष्ण अवतार, हाव। वसो एक मनक्यारे सोबतेर माई, लढताणी। ओनूर सोबतेर माई फरेवाळ, हाव। हा, ओनूर कारेर ड्रायव्हिंग करेवाळ, हाव। आपण दुर्गादास महाराज, हाव। ओनूर सोबतेर माई कई सालेती, आज 25 क 30 सालेर आंगेती। हाव। कतरा साल वेगी? हाँ, हाँ। 33 पर साल। हाव। म्हणजे 33 सालेती ओनूर सोबती मनक्या छ। ओ बापूर सेवक छे। हाँ, बापूर सेवक। हाव। ओनूरे बोलेर माई चालेवाळ। खरोखर रे। ओनूरे बोलेन, ओनूरे वातेन मानताणीन काम करेवाळ। आज ओनूर बोलेती मंदिर भंदाताणीन। हाव। घर कत, हाँ। हैदराबाद कत। हाव। देखो, हाँ, बापूर बोलेती असो एक ये गामेर माई असो चमत्कार घडरो छे, चमत्कार। घडरो छे। करताणी मेरे भाइयो। हाँ। छेनी, छेनी रे, मारे बापू सारीको देवा। छेनी, छेनी हो, मारे बापू सारीको देवा। ए, छेनी, छेनी रे, मारे बापू सारीको। छेनी, छेनी हो। ए, रामराव भाटा वटायो, पाणीरी धार चलायो। ए बोल रे। लोगुन पाणी परायो, आनंदी आनंद हुयो। ए वाह, वाह, वाह। चमत्कार वेगो रे, मारे बापू सारीको देवा। छेनी, छेनी हो, मारे बाप। करताणी मेरे भाइयो, हाँ। रामराव बापू। काय कीदो? MP म्हणजे मध्य प्रदेशेर माई गो कच। हाव। झालपी तांडेन। हाँ, हाँ। तो वो देशेर माई। हाव। पाणीरो काळ र कच। खरोखर रे। पाणीच कोनी मळो कच। हाव। हाँ। ले लो। हाँ। हाँ, बापूनगर। तो ये भजनेन सांभळताणी रामराव बापूरे, हाव। रामराव बापूरे ज भक्तण, हाँ। म्हणजे आई भायार पूजा करी छे याडी। हाँ। हाँ, पछ सुनीताबाई। सुनीताबाई। हाव। हाँ। SR नगर। हाँ, SR नगर तांडा आणि आई भायार पूजा करच। हाव। आई, रामराव बापूरे बोलेर माई रेताणीन। वा रे वा। आणि आई भायार पूजा करच। हाँ। हाँ, पछ वो याडीन रामराव बापूर खूब आशीर्वाद, ओरे ऊपर छाया रखाडिय। हाव। आणि भजन मंडळीवाळूर हमार भी आशीर्वाद। अतरा बोलताणीन ई भजनेन सुरुवात करा मेरे भाइयो। याडीन धन्यवाद, धन्यवाद। मेरे साथोसाथ येज वस्तीरो मंदिरेरो पुजारी, हाव। दुर्गादास महाराज। खरोखर रे। ई सुराराम तांडो आता वसायच। वा रे वा। से भाईन लेताणीन। ओरे सातेमा। हाँ, सातेर माई लेताणीन। हाव रे। सुरारामेर माई। हाँ। एक नगरी नाम काई कच बाप? शिवालया नगर। हाँ, शिवालया नगर। ये जागे पर वसाताणीन। हाव नी। आज एक से नगरीवाळ भळताणीन। हाव। आचो एक कार्य घडारे छ। खरोखर। जागे जागेती भक्त लोक, महाराज लोक ये जागे पर दर्शन लेनारे छ। हा, हा। करताणीन महाराजेन नगरीवाळून खूब आशीर्वाद। वतरा बोलताणीन भजनेन सुरुवात करा। महाराजे सामुती 51 रुपया, 101 रुपया सप्रेम भेट आवच। बापून खूब काही आशीर्वाद। सारी भारतेर बंजारा गोरमाटी से रामराव बापू रे सुख शांतीती रेणो, ई नगरी भी सुख शांती रेणो, पण दुर्गादास महाराज तपना छ। तो पछ आपण आई भायार पुजारी, हाव, रामराव बापूर बोलेम चालेवाळो। खरोखर रे। भक्त दुर्गादास महाराजेर इच्छा काई छ कतो, काई छ? ई नगरी सुख शांतीती चालणो, सुंदर रेणो। हा, सारी भारत देश, हाव, बंजारा समाज सुद्धा, आजूबाजूर भक्त लोक से ओरे ताणी आवगे आज। सुखेती चालणो, हाव, आछे तरीकाती चालणो, हाव नी। से समोर रेणो करताणीन। हा, हा। दुर्गादास बापूर इच्छा छ। आशीर्वाद छ। हा, करताणीन मेरे भाइयो, अतरा बोलन भजनेन चालू काम। चालू भजनेन सुरुवात। बोल भवानी माता की जय। छेनी छेनी रे मारे बापू सारीको देवा। छेनी छेनी हो मारे बापू सारीको देवा छेनी रे। ए रामराव भाटा वटायो, पाणीरी धार चलायो। लोगुन पाणी परायो, आनंदी आनंद हुयो। वाह, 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 वाह। चमत्कार वेगो रे मारे बापू। छेनी छेनी हो। हो। पछा वो झालपी तांडेर माई जाताणी। हाव नी। रामराव बापू। काई कीधो? आ सो एक देवीन प्रार्थना करताणी। हाव नी। भाटा वटाय कच। पाणी निकळो। भाटा वटाते बराबर वो पाणीर धारच चालगी। वाह, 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 वाह। येज नगरी रो। हा, येज नगरी। हा। येज नगरी रो, शिवालय नगरी, हा। सुराराम, हा। ये नगरीती रमेश नायक, हा। ओनुरे सावती 101 रुपया सप्रम भेट आवच। हा। वो बापू दच एक हातेती, उंदुर कार्यामा आई भाया खूब काई आशीर्वाद दच। जय सेवालाल, जय सेवालाल। करताणीन, हा। वो नगरीमा बापू पाणी काढनाको, हाव नी। पाणीर धार चला नाकताणीन, जना। आसो एक चमत्कार करनाको। जना। पछा वो लोकुन जना पाणीच कोनी वेतो तो। हाव नी। खूब काई वो लोकुन जना आनंदी आनंद वेगो, आनंदी आनंद। वेगो। आनंदी आनंद वेगो, आनंदी आनंद। वेगो। पछा मेरे भाइयो, हा। आसो एक चमत्कारी रामराव बाबा, हा। समाजेर माई वेगो, समाजेर माई। आयो तो। भगवान छ रे आपणो। ई तो गोर समाजेरो। बोल, बोल, बोल। छेनी छेनी रे मारे बापू सारीको देवा। छेनी छेनी हो मारे। ए भगवान छ रे आपणो रामजी दासेरो केणो। बोल, बोल, बोल। ओरे कन काई मांगणो, काई मांगन लेणो। विचार करो रे मारे बापू सारीको देवा। बोलो, बोलो रे मारे बा। करताणीन मेरे भाइयो, हा। रामराव बापू, काई कीधो? भगवान छ रे गोर समाजेरो आपणो। हा, हा। भोळो दास केरो छ। हाव नी। करताणीन मेरे भाइयो, हा, हा। रामराव बापू कन काई मांगणो, काई अन काई न मांगणो, न मांगणो। ई आपण विचार करी चाय, विचार करी। सुख शांती मांगो, हा। अन्न धन मांगो, खरोखर रे। आचे विचार मांगो। खरोखर। पण काई काई लोक जकोण काई को मांगलच। काई मांगरे? काई भी मांगच। हा। एक माटी काई कीधो कच। काई कीधो? हा, पछा ओन मांगेर रे तो काई आचो मांगेर रे। हा। मन कलागो भगवान, हा। जो छिपू जकोण सोनो वे जाणो कलागो। असो कु वे जाय? गोडान छिपो ई सोनो वे जाणो। कु वे जाय? एकांदी मोटो घरेन छिपो वोई सोनो वे जाणो। हा। अब वो जीवेन छोड़ देन जेन छिपो जकोण सोनो वे जाणो करे मांगो। सेती मोटो मज रेणो केल दो। हा, हा। से सोनो वे जाणो कतो। हा। से तो, हा, तू केरो छू महाराज। हा, महाराज। सेती मोटो मज रेणो केल दो छ। छिपो जो सोनो जाना मोटो वे जाय। हा, पछ काई कीधो कच, आयो घरेन। हा। आयो तो मोटे मोटे गुंडू देखताणी भाटा देखन छिपे लागो। हा। सोनो वे जाय लाग। हा। एवढी घर भी सोनो वेगो। हा। से सोनो वेगो। हा। पछ याडी काई कीधी कच? काई कीधी? ओन खायेन अनाज घाली कच। हा। अनाज घाली थाळीन छिप्यो तो थाळी सोनो वेगी, धान भी सोनो वेगो। अब काई खा सोनो। लोटा पाणी दिनी, वो भी सोनो वेगो। वाह, वाह। अब याडी चमकी कच बापू, हा। मन जर छिप नाकिया है, हा, तो मै मै सोनो। काटकुटान वेच नाकी हैदराबादेर माई। नो हुबरे जाय तो काई भी। हा, हा। कु वे जाय कलागो। हा। हानु करताणी याडी ओरे कंती बाजू धाजगी कच। वाह, वाह, वाह। पण देखो मनक्या। आसो न रेणो। आसो मांगेर, काई मांगेर छ। हा, हा। विचार करन मांगी चाय भगवान। ज्ञान चाय, ज्ञान। ज्ञान न मांगेरो जर मांगिया तो कूं वे जाय? तो काई कामेन कोनी आव, कामेन कोनी। करताणीन मेरे भाइयो। हा। ई भजन, रामराव बापूरो भजन आपण आताणी लायचा। करताणी। आपण ओळी वाकडी शब्द, हा, सुनाये। टाइम तो घण वेगी। बाजूरे माई याडी बेटी छ। हा, चार शब्द याडी चलाणू के। 1 घंटा बरोबर टाइम देणो करताणी। हा। आपण इच्छा। हा। करताणी।